सिर्फ 2 महीने जेड़े बच्चे देन गया उन्ने पैसे दे बच्चे हो जाएंगे बकरियां फ्री च दोबारे क्रॉस कराओ एक कारोबारी जबरदस्त जी ऑफर है। अस्सलाम वालेकुम जी, उम्मीद है सब दोस्त खैर वाफियत से होंगे। मैं हूं जावेद इकबाल, मौजूद हूं जी बीतल गोट्स ऑफ साहिवाल फार्म। नया बना है माशाल्लाह, ठीक है। भाई लोगों ने शुरू किया माशाल्लाह। इनके पास काफ़ी सारा माल है माशाल्लाह, शौक़ वाला भी है और सेल परचेज़ वाला भी है, ठीक है माशाल्लाह जी। शौक़ वाला चेक करें पहले, ठीक है माशाल्लाह। माशाल्लाह जी, सबसे पहले ये चीज़ चेक कर लें माशाल्लाह, क्या बात है। अच्छा उस्ताद जी, इनकी की डिटेल है? ਇਹ ਜਵੇਦ ਬਈ ਕਰਾਸ ਹੋ ਗਈ ਹੁਣ 3 ਮਹੀਨੇ ਦੀ किन्ने दंद है, की हाइट वगैरह डिटेल? ਦੰਦ ਹੋਊਗੀ 4 दंद होगी माशाल्लाह। तो की हाइट वगैरह इनकी? ਇਹਦੀ ਹਾਈਟ ਹੈ ਤਕਰੀਬਨ 39 39 ਹਾਈਟ। ਅੱਛਾ ਮੈਨੂੰ ਇਹ ਪਹਿਲੇ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਦੱਸੋ ਕਿ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਫਾਰਮ ਤੁਸੀਂ ਨਵਾਂ ਬਣਾਇਆ ਹੈ, ਜੀ ਅੱਲਾਹ ਤਾਲਾ ਤੁਹਾਨੂੰ ਮਜ਼ੀਦ ਕਾਮਯਾਬੀਆਂ ਦੇਵੇ। ਅਗਰ ਕੋਈ ਦੋਸਤ ਆਂਦਾ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਤੇ ਅਗਰ ਇਹ ਸ਼ੌਕ ਵਾਲੇ ਮਾਲ ਵਿੱਚ ਕੋਈ ਜਾਨਵਰ ਤੁਹਾਡਾ ਪਸੰਦ ਹੋ ਕਰਦੇ ਨੇ ਤੇ ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਹੋ ਕਿ ਦੇ ਦਿਓਗੇ ਜਾਂ ਮਯੂਜ਼ ਕਰੋਗੇ, ਕੀ ਕਰੋਗੇ? ਨਹੀਂ ਇਹ ਭਾਈ ਆਪ ਸ਼ੌਕ ਵਾਸਤੇ ਰੱਖਿਆ, ਬਾਕੀ ਆਪਣੇ ਕੋਲ ਸੇਲ ਪਰਚੇਜ਼ ਵਾਲਾ ਵੀ ਮਾਲ ਹੈ, ਸਹੀ। ਉਹ ਮਿਲ ਜਾਂਦਾ। ਮੈਂ ਇਹ ਕਹਿ ਰਿਹਾ ਕਿ ਜਿਹੜਾ ਤੁਸੀਂ ਸ਼ੌਕ ਵਾਲਾ ਰੱਖਿਆ ਹੈ ਉਹਦੇ ਵਿੱਚੋਂ ਦੇ ਦਿਓਗੇ ਅਗਰ ਕੋਈ ਦੋਸਤ ਆਂਦਾ ਹੈ? जी कोई प्यार मोहब्बत कार से इंशाल्लाह कोई शौक वाला भाई आंदा है। ਸਹੀ ਹੋ ਗਿਆ। ਨੰਬਰ ਤੁਹਾਡੇ ਉਹ ਤੁਹਾਡੇ ਹੀ ਲਿਖੇ ਨੇ? हाँ जी अपने ਇਹ ਭਾਈਆਂ ਦੇ ਨੰਬਰ ਲਿਖੇ ਨੇ, ਬਾਕੀ WhatsApp ਵਗੈਰਾ ਵਾਲਾ ਨੰਬਰ ਤੁਸੀਂ ਆਪਣਾ ਦੇ ਦਿਓ। 0310 65 25 101 65 25 101 ਜੀ। ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਜੀ ਇਹ ਚੀਜ਼ ਚੈੱਕ ਕਰੋ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ, ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਬੱਕਰਾ ਵੀ ਚੈੱਕ ਕਰੋ। ਅੱਗੇ ਟੋਰੋ ਉਸਤਾਦ ਜੀ ਨੂੰ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਜੀ। जवेद भाई यकीन करो पूरे इलाके च जवेद भाई 2 दंद बकरा माशाल्लाह। चेक करो माशाल्लाह जे 2 दंद ते 43 हाइट च बकरा 2 दंद माशाअल्लाह, शौक कराओ जवेद भाई, क्या बात है उस्ताद जी। चीज चेक कराओ अच्छा साडे व्यूअर वास्ते। अवैस भाई सब तो पहले बहुत बहुत मुबारक हो माशाअल्लाह। अल्हम्दुलिल्लाह अल्लाह ताला- जवेद भाई ਤੁਹਾਡੀਆਂ ਮੁਹੱਬਤਾਂ ਨੇ ਤੁਸੀਂ ਸਾਨੂੰ ਟਾਈਮ ਦਿੱਤਾ, ਯਕੀਨ ਕਰੋ ਆਪਣੇ ਜਿਹੜਾ ਨਾ ਵਕਤ ਦੇ ਵਿੱਚ ਸਾਨੂੰ ਵਕਤ ਕੱਢ ਕੇ ਦਿੱਤਾ ਮਸਰੂਫੀਅਤ ਵਿੱਚੋਂ, ਇਹ ਤੁਹਾਡੀਆਂ ਮੁਹੱਬਤਾਂ ਨੇ। ਇਹ ਅਲਹਮਦੁਲਿल्लाह ਸ਼ੌਕ ਵਾਲਾ ਹੈਗਾ ਤੇ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾਹ ਤਾਲਾ ਜਿਹੜੀ ਫਾਰਮ ਦੀ ਜਿਹੜੀ ਇਫਤਤਾਹ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਸਪੈਸ਼ਲ ਆਫਰ ਵੀ ਹੋਵੇਗੀ। ठीक है ਸੇਲ ਪਰਚੇਜ਼ ਵਾਲਾ ਮਾਰ ਬਾਹਰ ਖੜਾ ਹੈ, तो ਕਾਰੋਬਾਰੀ ਆਫਰ ਆ। ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ। ਸ਼ੌਕ ਵੀ ਕਰਦੇ ਨੇ ਲੋਕ, ਅੱਲਾ ਉਹਨਾਂ ਦਾ ਸ਼ੌਕ ਸਲਾਮਤ ਰੱਖੇ, ਲੇਕਿਨ ਅਸੀਂ ਇੱਕ ਕਾਰੋਬਾਰੀ ਆਫਰ ਦੇਵਾਂਗੇ ਜਿਹੜੇ ਕਾਰੋਬਾਰ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ। ਤਿਆਰ ਬੱਕਰੀਆਂ ਬੱਚੇ ਦੇਣ ਵਾਲੀਆਂ, ਵੀਡੀਓ ਐਂਡ ਤੱਕ ਵਾਚ ਕਰਨਾ। ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਤੁਹਾਨੂੰ ਸ਼ੌਕ ਵਾਲੇ ਜਾਨਵਰ ਚੈੱਕ ਕਰਵਾ ਰਹੇ ਹਾਂ। ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਤਾਲਾ ਬਾਅਦ ਤੁਹਾਨੂੰ ਆਪਣਾ ਸੇਲ ਪਰਚੇਜ਼ ਵਾਲਾ ਮਾਲ ਚੈੱਕ ਕਰਾਵਾਂਗੇ जी, ठीक हो गया ਇਹ ਟੋਟਲ 8-10 ਆਪਣੇ 15 ਬੱਕਰੀਆਂ ਸ਼ੌਕ ਵਾਸਤੇ ਰੱਖੀਆਂ ਹੋਈਆਂ। माशाअल्लाह जी। एक दूसरे तो बात है जेडी मर्जी फाजला पा सारे 40 41 40 41 42। अच्छा जी माशाल्लाह शौक वाला माल अगर किसी भाई ने विजिट करना हो तो विजिट किसी ने करना हो तो लोकेशन ਅਲਹਮਦੁਲਿल्लाह डाल दो। ਮੇਨ ਸਾਈਵਾਲ ਅੱਗੇ ਆਰਿਫ ਵਾਲੇ ਰੋਡ ਤੇ ਸਾਡਾ ਫਾਰਮ ਹੈ ਕਿ ਗੂਗਲ ਤੇ ਆਪਣੀ ਮੈਪ ਤੇ ਲੋਕੇਸ਼ਨ ਮੌਜੂਦ ਹੈ, ਬੀਤਲ ਗੋਡਸ ਆਫ ਸਾਈਵਾਲ ਸਰਚ ਕਰੋ, ਮਜ਼ੀਦ ਤੁਹਾਨੂੰ ਆਪਣੇ ਅਲਹਮਦੁਲਿल्लाह ਆਪਣੇ ਫਾਰਮ ਦੇ ਉੱਤੇ ਲੈ ਕੇ ਆਵੇਗੀ। ਸ਼ੌਕ ਕਰੋ ਕਾਰੋਬਾਰੀ, ਤੁਹਾਨੂੰ ਫਾਰਮ ਦੀ ਇਫਤਤਾਹ ਦੀ ਖੁਸ਼ੀ ਚ ਕਾਰੋਬਾਰੀ ਆਫਰ ਦੇਵਾਂਗੇ, ਜ਼ਬਰਦਸਤ ਟੌਪ ਕਲਾਸ ਦੀਆਂ ਬੱਕਰੀਆਂ। चलो उस्ताद जी चलो आओ जी, चेक उस कराओ साइड पे चलो। बाकी भाइयों के नंबर वगैरह लिखे ने, अगर किसी भाई ने रब्ता करना हो शौक करना हो तो आ सकता है, ठीक है। चेक करो अवैस भाई का नंबर है, ठीक है माशाल्लाह, ठीक है। बाकी यह सेल परचेज वाला माल है माशाल्लाह जी, ठीक है जी। उस्ताद जी कितनी बकरियां ने? 8 ਬੱਕਰੀਆਂ ਆਪਣੇ ਕੋਲ ਤਿਆਰ, 8 बकरियां ने टोटल तैयार ने। ਸਾਰੀਆਂ ਤਿਆਰ। किन्ना टाइम लेंदियां ने? ਇਹ ਤਕਰੀਬਨ 1 ਮਹੀਨੇ ਦੇ ਵਿੱਚ ਬੱਚੇ ਡਿਲੀਵਰ ਕਰਦੇ। 1 महीना तकरीबन 1 महीना लेंगियां जी, ठीक है। चेक कर लो माशाल्लाह, सही है। अल्हम्दुलिल्लाह खूबसूरत है। अच्छा सुआ कितना किन्ने दंद है? ਵਾਰ ਹੈ ਵਿੱਚ ਕੋਈ ਪਹਿਲਾ ਵਾਰ ਹੈ ਤੇ ਬਾਕੀ ਸਾਰੀਆਂ ਦੂਜਾ ਵਾਰ ਹੈ। ठीक है। ਤੇ ਮੂੰਹ ਵੱਲੋਂ ਕਿਵੇਂ ਨੇ ਇਹ ਜਿਹੜੇ ਜੋੜਾ ਹੈ, ਇਹਨਾਂ ਦੀ ਕੋਈ ਰੇਟ ਸ਼ੇਟ ਦਾ ਦੱਸੋ ਕੀ ਹਿਸਾਬ ਕਿਤਾਬ ਹੈ? ਜਵੇਦ ਭਾਈ ਪੂਰੀ ਲਾਟ ਦਾ ਰੇਟ ਕਰਾਂਗੇ ਤੁਹਾਨੂੰ ਇਸ ਵਿੱਚ ਇੱਕ ਇੱਕ ਕਰਕੇ ਚੈੱਕ ਹੈ। ਅਗਰ ਕੋਈ ਭਾਈ ਨੂੰ ਇੱਕ ਚਾਹੀਦੀ 2 ਚਾਹੀਦੀ ਸਕਰੀਨਸ਼ਾਟ ਸਿਰਫ ਸੈਂਡ ਕਰ ਦੇਵੇ, ਇੱਕ ਇੱਕ ਦਾ ਅਲੱਗਾ ਰੇਟ ਹੋ ਜਾਵੇਗਾ। ਮਜ਼ੀਦ ਥੋੜੀ 8 ਬੱਕਰੀਆਂ ਨੇ, 8 ਦੀ ਇੱਕ ਸਪੈਸ਼ਲ ਆਫਰ ਹੋਵੇਗੀ ਤੁਹਾਡੇ ਵਿਊਅਰ ਵਾਸਤੇ। ਤੁਸੀਂ ਸਾਡਾ ਫਾਰਮ ਵਿਜ਼ਿਟ ਕੀਤਾ, ਬਹੁਤ ਸ਼ੁਕਰੀਆ। ਮੁਨਾਸਿਬ ਤੇ ਸਸਤੀ ਜੀ ਆਫਰ, ਤਿਆਰ ਬੱਕਰੀਆਂ ਨੇ ਤੇ ਰੇਟ ਪੱਠਾ ਵਾਲਾ ਹੋਵੇਗਾ, ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ। इफ्तिताई ऑफर इंशाल्लाह सस्ती माशाल्लाह सही है। एक एक करके अच्छा एक एक करके दिखाओ ना, एक एक करके दिखाओ। करके चेक करवाइए। इनके दंद वगैरह भी चेक करा।
चेक कर लो माशाल्लाह। ठीक है, सुआ कितना दस रहे हो? दूजा वार है जी, तकरीबन 1 महीना लगेगी जी। ठीक है, चेक कर लो माशाल्लाह। ठीक है, इन थोड़ा साइड कर दो। अगे दूसरे नंबर पे है, आगे ब्लैक माशाल्लाह। सारियां बड़ियां बकरियां दूसरा जवेद। ठीक है, चीज़ा चेक करो, लवियां बकरियां जवान माशाल्लाह सही है। यार ने सारियां 1 महीने के अंदर ये भी तकरीबन 1 महीना लगेगी। बिल्कुल बिल्कुल 2-4 दिन का घाटा वादा हो सकता है। बकरियां वे खूबसूरतियां बाकी जानवरां दी माशाल्लाह चेक कराओ। ठीक है, छोड़ देने वैस भी आगे जान दो। अगली पार्टी तीसरी है आगे माशाल्लाह। ठीक है, अच्छा इन्हें मुंह खोलो ज़रा। ठीक है, बाकी है हवाना चेक कर लो माशाल्लाह इंदा जी। ठीक है, ठीक है, इन्हें छोड़ दो उस्ताद जी। अगले चौथे नंबर ते पट्ठा विखा, पट्ठा 4 यकीन नंबर कर। फेस चेक करो माशाल्लाह सब तो पहले जी। ठीक है उस्ताद, वैसे भाई दंद खोलो इंदे ज़रा। ये सारियां पट्ठा ने 6-6 दंद लवियां ने माशाल्लाह। ठीक है, चीज़ां विखा तैयार ने, बाकी 20 दिन दे ऐ अंदर चेक बच्चे कर लो। देने वालियां ने। ठीक है, अच्छा वैसे भी इन्होंने ना सूए भी नाल ना दस ये दूसरा वारा, दूसरा दूसरे वारे वारा, दूसरे ब्लैक वारे, इत्ते दूसरे माशाल्लाह। वारे। ठीक फर्स्ट है, टाइमर पार्ट है। ਇਹ ਫਸਟ ਟਾਈਮਰ ਹੈ ਜੀ। ਠੀਕ ਹੈ, ਇਹ ਕਿੰਨੇ ਦੰਦ ਹੋ ਗਈ ਹੈ ਜੀ? ਇਹ ਵੀ 6 ਦੰਦ ਹੈ ਜੀ। ਇਹ ਵੀ 6 ਦੰਦ ਹੈ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ। ਠੀਕ ਹੈ, ਬਾਕੀ ਫੇਸ ਕੁਆਲਿਟੀ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਬਹੁਤ ਜ਼ਬਰਦਸਤ ਹੈ। ਠੀਕ ਹੈ, ਇਹ ਚੈੱਕ ਕਰੋ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ। ਇਹ ਫਸਟ ਟਾਈਮਰ ਹੈ, ਇਹ ਵੀ 1 ਮਹੀਨਾ ਲਵੇਗੀ। ਇਹਦੀ ਇਹ ਡੇਢ ਮਹੀਨਾ ਲੱਗेगा। 1.5 ਮਹੀਨਾ ਲਵੇਗੀ ਜੀ। ਠੀਕ ਹੈ, तैयार आ गई जे जागरी। ਤੇ ਇਹ ਮੂੰਹ ਤੋਂ ਕਿਵੇਂ ਆ ਜੀ? ये बिल्कुल जवान ने सारियां बकरियां। ਚੈੱਕ ਕਰੋ ਜੀ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਸਹੀ ਹੈ। ठीक हो गए जवान ने। ਤੇ ਬਾਕੀ ਚੈੱਕ ਕਰ ਲਓ। अच्छा ਇਹ ਕੀ ਇਹਨਾਂ ਕੀ ਕਿਤਨਾ ਸੂਆ ਕੀ ये दूसरा वारा दे रही है, तकरीबन 15 के दिन ले जाएगी। तकरीबन 10 ਤੋਂ 15 दिन लगेगी। ते यकीन कर इफ्तिताई धमाका ऑफर ही 8 बकरियां दे। यकीन कर ਤੁਹਾਡੇ व्यूअर वास्ते ਜਿਹੜਾ ਇੱਕ ਵਾਰੀ इंशाल्लाह ਲੈ ਜਾਵੇਗਾ, ਦੁਆਵਾਂ 'ਚ याद रखेगा। ਉਹ ਰੇਟ ਦੇਵਾਂਗੇ ਜਿਹਦੇ 'ਚ ਸਿਰਫ 2 ਮਹੀਨੇ ਜਿਹੜੇ ਬੱਚੇ ਦੇਣ ਗਿਆ उन्ने पैसों के बच्चे हो जाएंगे। बकरियां फ्री दोबारे क्रॉस कराओ। एक कारोबारी जबरदस्त जी ऑफर है ते चैलेंज वाली ऑफर जे, यकीन करो। सही हो गया, मुनासिब चलो अगला वो भी देख लेने हैं इंशाल्लाह। ठीक है, अगे है आ गई माशाल्लाह। अच्छा ये कितना कितने दांदे कितना सूआ है? ये दूजा वारा। दूजा वारा है जी। ए किसी फार्म वगैरह दी मोर भी लगी है ये माशाल्लाह। बिल्कुल बिल्कुल ठीक है, कोई नंबर वगैरह लगा है जी। ठीक है, ते अच्छा ये कितना सूआ कितना टाइम लगेगी? ਇਹ ਵੀ ਤਕਰੀਬਨ 2 ਮਹੀਨੇ ਲੈ ਜਾ। 2 महीने लगेगी। ठीक है, ते एंदी की डिटेल है भाई? ये दूसरा 3 महीने दी हैगी उस्ताद जी। ते बाकी सारियां बकरियां तैयार ने। ठीक हो गया। सारियां जो 2 हैंड थोड़ियां और कचेरियां हां टाइम ले जाणगे 1.5 महीना। ते एंदा सूआ कितना है जी? ਇਹਦਾ ਵੀ दूसरा वार है। बकरी वेख माशाल्लाह किथे बकरियां आंदियां ने। ठीक है, अच्छा ਇਹ ਤਾਂ ਇੱਕ ਨਾ ਫਾਰਮ ਦੇ ਇਫਤਤਾਹ ਦੇ ਵਿੱਚ ਪਤਾ ਹੀ ਕੀ ਗੱਲ ਮੈਂ ਪਹਿਲੇ ਹੀ ਕਿਹਾ ਕਿ ਦੋਸਤ ਜਿਹੜੇ ਸ਼ੌਕ ਕਰਦੇ ਹਨ ਨਾ, ਸ਼ੌਕ ਵੀ ਕਰਨ ਲੇਕਿਨ ਕਾਰੋਬਾਰ ਕਰਨ। ਸੁਨਤੇ ਰਸੂਲ ਵੀ ਹੈਗਾ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਤਾਲਾ, ਬੜਾ ਮਜ਼ਾ ਹੈਗਾ ਇਹਦੇ ਵਿੱਚ। माशाल्लाह। ਤੇ ਨਹਾਇਤ ਮੁਨਾਸਿਬ ਦੀ ਆਫਰ ਹੈਗੀ। ਇਹ ਟੋਟਲ 8 ਬੱਕਰੀਆਂ ਨੇ। ठीक है, ਟੋਟਲ 8 ਬੱਕਰੀਆਂ ਨੇ जिन ਤਿਆਰ। जिन्हें जो 2 थोड़े जियां कच्चियां ने, बाकी बिल्कुल तैयार हैं। गारंटी शुदा ने जवेद भाई, मसला नहीं हैगा, गारंटी शुदा। ठीक है, ते की ऑफर दे रहे हो फिर? दियो ऑफर पूरी लाट। अगर कोई 8 दी 8 बकरियां दी लवे ना, तुसी मंडियां ही विजिट करदे हो। हाँ जी। हर मंडी विजिट, क्योंकि बीतल दे जेड़ा गाड़ हैगा ना, साहिवाल हैगा, साहिवाल मंडी, फैसलाबाद मंडी, हर मंडी विजिट करदे हो। इन्ना सारा जेड़ा बच्चा है ना दुध पीण वाला, ਉਹ 20 ਤੋਂ 25000 ਦਾ ਮਿਲਦਾ ਹੈ ਜਾਂ ਨਹੀਂ ਮਿਲਦਾ? ਜਨਮਨ ਗੱਲ ਕਰੋ ਜਵੇਦ। मिलता है बिल्कुल इन्ने दे ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਤਿਆਰ ਬੱਕਰੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ 20 ਦਿਨ 1 ਮਹੀਨੇ ਦੇ ਅੰਦਰ ਬੱਚੇ ਦੇਣ ਵਾਲੀਆਂ, ਸਿਰਫ ਔਰ ਸਿਰਫ 85,000 रुपया। 85 सिर्फ और सिर्फ 85,000 रुपया। ठीक हो गया। ठीक है। तैयार बकरियां लोग पट्ठा का 45, 50, 55, 60 करते ने। तैयार बकरियां 85,000 अच्छा वैसे भाई ये दसो कि इन्हें कोई गुंजाइश भी है या फाइनल है? गुंजाइश भी कर लवांगे माड़ी की मोटी। गुंजाइश करोगे इत्थे आज फाइनल इत्थे कर दो कि यार इतना तक है। फार्म दी इफ्तिताही ऑफर जे ते धमाका ऑफर जे। ਤੇ ਮੈਂ ਦੋਸਤਾਂ ਨੂੰ ਕਹਿਣਾ ਕਿ ਮਜ਼ੀਦ ਅੱਗੇ ਜਿਹੜਾ ਭਾਈ ਕਾਰੋਬਾਰ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ, ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਮਾਲ ਲੈਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ, ਤੁਸੀਂ ਸਾਡੇ ਨਾਲ ਰਾਬਤਾ ਕਰਨਾ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਤਾਲਾ। ਜਿਹੜੀ ਜਗ੍ਹਾ ਤੂੰ ਮਰਜ਼ੀ ਆਓ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ, ਸਾਡਾ ਫਾਰਮ ਵਿਜ਼ਿਟ ਕਰੋ, ਸ਼ੌਕ ਸਾਡਾ ਚੈੱਕ ਕਰੋ। ਔਰ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਤਾਲਾ ਕਾਰੋਬਾਰ ਵਾਸਤੇ ਜਿਹਨੇ ਭਾਈ ਪਰਚੇਜ਼ਿੰਗ ਕਰਨੀ ਆ, ਸਾਡੇ ਕੋਲ ਅਲੱਗਾ ਸੇਲ ਪਰਚੇਜ਼ ਵਾਲਾ ਮਾਲ ਮੌਜੂਦ ਹੁੰਦਾ ਹੈ ਤੇ ਸਪੈਸ਼ਲ ਤੇ ਮੁਨਾਸਿਬ ਰੇਟ ਵਿੱਚ ਮੌਜੂਦ ਹੁੰਦਾ ਹੈ ਜਵੇਦ ਭਾਈ। अच्छा 8 ਦੀਆਂ 8 ਅਗਰ ਕੋਈ ਲੈਂਦਾ ਹੈ ਆਨਲਾਈਨ, ਅਗਰ ਕੋਈ ਲੈਂਦਾ ਤੇ ਕਿੰਨੇ ਦੀ ਮਿਲਣਗੀਆਂ? ਅਗਰ ਕੋਈ ਇੱਥੇ ਆ ਕੇ ਲੈਂਦਾ ਤੇ ਕਿੰਨੇ ਦੀ ਮਿਲਣਗੇ? ਉਹ ਆਈਡੀਆ ਦੇ ਦਿਓ ਬਸ। अगर कोई पहली बारी साडा फार्म विजिट करता है ना दूसरा जवेद भाई, ओदे वास्ते स्पेशल हैगा। आवे इंशाल्लाह ताला मुहब्बत इंशाल्लाह ताला साडा इखलाक ओनू बाकी सारे इंशाल्लाह खिदमत करके ए ऑफर तोनू फाइनल 82,000 ए पूरी लाट में लाट एक बारी चेक करावे ना, सारियां वड्डियां तैयार बकरियां चीज़ां एक बारी चेक करा दोस्त, खुद ना कहन कि ओ जा रेट
पूरी मार्केट है, पूरे साहिवाल है, ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ ਨਹੀਂ ਦੇਵੇਗਾ, ਯਕੀਨ ਕਰੋ। ਜਿਹੜਾ ਰੇਟ ਤੁਹਾਨੂੰ ਅਸੀਂ ਦੇ ਰਹੇ ਹਾਂ ਬੱਕਰੀਆਂ ਦੋ ਨੇ। बाकी माशाल्लाह जी जानवर ज़बरदस्त हैं, चेक कर लो, रेट मुनासिब है जी, ठीक है। अगर किसी दोस्त ਦੀ ਇਫਤਤਾਈ ਆਫਰ ਦਾ ਇਫਤਤਾਈ ਰੇਟ ਹੈ, ਯਕੀਨ ਕਰ। ਚੀਜ਼ਾਂ ਵਿਖਾ माशाल्लाह ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ। ठीक है जी। इस तो बाद जी अवैस भाई का नंबर है लिखा जी, ठीक है। ਨੰਬਰ ਇਹ ਵੀ ਹੈਗਾ, ਹਸਨੈਨ ਭਾਈ ਦਾ ਨੰਬਰ ਵੀ ਹੈਗਾ ਆਪਣਾ। ਅਲਹਮਦੁਲਿल्लाह फेसबुक YouTube TikTok ਵਾਲਾ ਹਮ ਆਪਣਾ ਪਲੇਟਫਾਰਮ ਹੈਗਾ, ठीक है। दोस्त जाके विजिट करें इंशाल्लाह ताला। साडी अल्हम्दुलिल्लाह फार्म बढ़िया है ना, फार्म ते स्पेशल रोजाना दी एक ऑफर लगेगी। ए अल्हम्दुलिल्लाह अपनी अफगानिस्तान च ब्रांच हैगी काबिल गोट फार्म। अबू बकर भाई हैगा अफगानिस्तान जेड़े भाई वीडियो देखते ने उन्हां नूं भी हर तरह दा माल मिल जाएगा, ठीक हो गया। ते मजीद राब्ता करना, मजीद भी इस इफ्तिताई ऑफर इचू ना मुनासिब कमी बेशी हो जाएगी जवेद भाई, ठीक है। अगर कोई मेरा आके कह देंदा कि यार मैं उनके रेफरेंस ना लाया आके लवे ते ऑफर भी फ्री हैगी, यकीन करो। हां फ्री ऑफर हैगी, यकीन कर। ए अल्हम्दुलिल्लाह साडा फार्म हैगा, जिस तरह दा तन्नू माल चाहिदा हैगा, पट्ठा बकरियां बकरे हर तरह दा। अल्हम्दुलिल्लाह जवेद भाई मेरी गल सुनो, ए अपने अल्हम्दुलिल्लाह फार्म दी पट्ठा हैगी ने। मेरी एक छोटी जी ब्रीड अपनी हैगी घर दी। मेरी एक छोटी जी गल सुनो, लोग शौक तो कर भी रहे, असी भी शौक कर रहे, तुसा शौक वाला माल भी चेक करवाया। असा ये सोचा कि नाल लोगां नू शौक दे नाल ना कारोबार दे दसीए आइडिया ते कारोबार दे भी टिप देइए ते इहो जिहा माल देइए कि लोग अपना कारोबार करें ते उसे कारोबार अपना शौक भी वधावन। ये उस तरह दियां बकरियां ने, यकीन करो। अज एक तुहानू एक और गल स्पेशल एक नुकता चीनी वाली गल हैगी जे लोग लै लेंदे ने 2 लाख वाली बकरी 3 लाख वाली बकरी। अगर ओहदे ते ब्रीडर अच्छा नहीं तुसी पाओगे ना, बच्चे ओहदे च तुहाडे नार्मल ही जमने जे। जनमन गल बकरियां लै लो तुसी नार्मल, यकीन करो नार्मल 70,000 ली 80,000 ली 90,000 ली लाख तू थले थले बकरा फिर पाओ नामी ग्रामी बच्चे, यकीन कर विचू इहो जे ना पैदा होने इहो जिहियां बकरियां चू ते फिर आके कहना ये टिप वाली गल हैगी जे। ते तुहानू मैं दस रहा, कारोबार करो नाल अपना शौक भी वधाओ ते ये कारोबारी ऑफर हैगी जे, ये बेरोजगारा वास्ते, ठीक हो गया ना। मजीद कमी बेशी करके फाइनल बकरियां इधर करा तुहानू एक धमाका ऑफर देन लगा ते तुहाडे वास्ते ये भी रिक्वेस्ट हैगी, तुसा हर हफ्ते सानू आके टाइम देना है, ठीक हो गया ना। मेहरबानी, अगर अच्छी ऑफर दे रहे हो तो टाइम तो देना पैना है। ये तुहाडे व्यूअर ही दस देणगे कि ਅਸੀਂ किस तरह दी ऑफर देन लगे, यकीन करो हर हफ्ते तुहानू सानू टाइम देना पैना जे, ठीक हो गया जवेद भाई जी, ठीक हो गया। तुहाडे व्यूअर नू ਅਸੀਂ खुश करन लगे हैं। सही हो सिर्फ गया। और सिर्फ 80,000 पूरी 8 बकरियां पिछू चेक करवा, बकरियां चेक करवा सारियां केड़ियां बकरियां ने। 80,000 पूरी लाट और मुनासिब रेट और चैलेंज वाला रेट, कोई इस तरह का रेट देवे पूरी लाट फ्री माशाल्लाह। चीज़ा दिखाए ते फाइनल रेट हैगा जी जवेद भाई, फाइनल 80 हो गए, कोई गुंजाइश नहीं, कोई कुछ नहीं। बीतल गोट्स ऑफ साहिवाल दी इफ्तिताई ऑफर है, धमाका ऑफर, बड़ियां बकरियां तैयार बकरियां सिर्फ और सिर्फ 80,000। नंबर नोट कर लो 0327 1576 101 0310 65 25 101 एंड ते फिर तुहाडा शुक्रिया, तुहाडियां मुहब्बतां दा शुक्रिया, तुसा सानू टाइम दिता, यकीन करो अपने कीमती वक्त च जी। अल्लाह ताला रिक्वेस्ट यही हैगी कि हर हफ्ते सानू टाइम दे देना, असी तुहानू अगेन अपना शौक दिखावांगे ते तुहाडे व्यूअर नू यकीन करो कारोबारी, यकीन कर सस्तियां ऑफरां देवांगे, ठीक हो गया ना। ठीक हो गया इंशाल्लाह। तो अगर ਤੁਹਾਡੇ ਲੋ ਮੁਹੱਬਤ ਦਾ ਹੱਥ ਵਧੇਗਾ ਤਾਂ इंशाल्लाह ਅਸੀਂ ਵੀ ਵਧਾਵਾਂਗੇ, ਤੁਸੀਂ ਭਾਈ ਹੋ ठीक है। इंशाल्लाह ताला। बाकी सब्सक्राइबर भाई जितने भी हैं उन्होंने कमेंट करके दसना है कि किवें दा ऑफर मिली है, ठीक है। बाकी आज के लिए इतना ही इंशाल्लाह। ਲੱਖ ਤੋਂ ਥੱਲੇ ਤਾਂ ਅੱਜਕੱਲ ਗੱਲ ਹੀ ਕੋਈ ਨਹੀਂ, ਰੇਟ ਇੰਨੇ ਅਸਮਾਨਾਂ ਤੇ ਜਾ, ਤੁਹਾਨੂੰ ਮੰਡੀ ਨਾਲੋਂ ਵੀ ਅਸੀਂ ਸਸਤਾ ਰੇਟ ਦਿੱਤਾ ਜੇ, ਜਿੱਥੇ ਮਰਜ਼ੀ ਫਿਰ ਲਓ ਜੇ ਰੇਟ ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ नहीं देवेगा, यकीन करो। सही हो गया। आज के लिए जी इतना ही इंशाल्लाह, नेक्स्ट वीडियो में मुलाकात होती दोस्तों है। से दुआओं की रिक्वेस्ट है कि हमारा नया फार्म है, दुआ कीजिएगा अल्लाह पाक इसमें बरकत डाले, और यकीन करो अच्छी नीयत से शौक हम भी करते, आप भी शौक करें, लेकिन कारोबार करें, सुनते रसूल है इंशाल्लाह ताला, बहुत फ़ायदा है इसमें, यकीन करें बहुत फ़ायदा है। चीज़ें चेक करें इंशाल्लाह ताला, आपका शौक पूरा होगा। और ज़बरदस्त ऑफ़र है, बार बार ऐसी ऑफ़र नहीं मिलती, और ये इफ्तिताई ऑफ़र है, ठीक हो गया जी। ओके, बहुत शुक्रिया जवेद भाई।